नमस्कार मु गीतांजलि पंडा किस्र ओडिया विभागर सहशिक्षयित्री आजिर ओडिया ई लर्निंग क्लास को समस्त को स्वागत करुछि। पिले माने आमे गत अध्याय रे मंगले अइला उषा पद्यर 3टी पद को पाठ करिथिले। जेमिति मु तुम समस्त को कहिथिली जे मंगले अइला उषा कविताटी आमर स्वभाव कवि गंगाधर मेहरंकर तपस्विनी काव्यर चतुर्थ सर्करु आनीत होइछि। आमे गत अध्याय से पद्यटीर 3टी पद को पाठ करिथिले। एबे आमे यार आगामी पद गुड़िक पाठ करिबा। मुनि मुख वेद स्वन पूर्ण कला श्याम वन उठिला भेदी गगन उच्च ओंकार वैकुंठे देई त्रुपति अनंत श्रुति की गति बिहिला की सरस्वती बीणा झंकार बेलु बेलु बन उज्ज्वल मंत्र बले जेन्हे माड़ी आसुछि बल। कौन पिले कवि कहउचंती ना मुनि मुख वेद स्वन। पिले रे जेहेतु एटा मंगल शुभ भोर समय तेणु निश्चित आश्रमर मुनि माने वेद ध्वनि करुथिबे ओंकार ध्वनि करुथिबे। कवि वर्णना करुछंती मुनि मुखरु निसृत एई वेद ध्वनि रे समग्र वन प्रदेश प्रकम्पित हेउछि पूर्ण हेउछि। कौन होउछि ना मुनि मुख वेद स्वन पूर्ण कला श्याम वन उठिला भेदी गगन उच्च ओंकार। खाली वन प्रदेश को नुहे पिले सते जेपरी मुनि मुखर एही वेद स्वन गगन आकाश को भेदी उठिला। कौन पुणी हैला ना वैकुंठे देई त्रुपति अनंत श्रुति की ग्रति। पिले वैकुंठपुर रे किए रहंती विष्णु। सते जेपरी वैकुंठपुर रे अनंत शयन रे थिबा श्री विष्णु को यह तृप्ति देई अनंत नाग जिए आम पृथ्वीर निम्न भाग रे बासुकी पृथ्वी को धारण करिछंती बोली मोर विश्वास अछि आमर विश्वास अछि। तांकर श्रुति रे गान रे तांकु मध्य आमोद देला आनंद देला। सरस्वती बिहिला की सरस्वती बीणा झंकार। कवि कौन भली तुलना करिछंती ना सते जेपरी ए मुनि मुखर वेदस्वन सरस्वतींकर बीणा झंकार परी प्रतीयमान होउथिला। सरस्वती हाथ रे बीणा धरिछंती। ए समग्र पृथ्वी रे संगीतर देवी भाव रे सरस्वती को मान्यता दिया जाए। तेणु सते जेपरी सरस्वतींकर बीणा झंकार तुल्य मुनि मुखर ए वेदस्वन वैकुंठपुर रे विष्णु को तृप्ति देवा सह अनंत नाग को मध्य संतुष्टि देला। बेलु बेलु बन उज्ज्वल मंत्र बले जेन्हे माड़ी आसुछि बल। पिले सूर्य धीरे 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 तांकर आलोक रश्मि पकाउछंती तेणु अंधकार दूर हो जाउछि। कवि तुलना करुछंती जेमती मंत्र शक्ति पाइले बल संचार हेइथाए ठीक सेमिति एई आलोकर प्रभाव रे वन प्रदेश रे उज्ज्वलता देखा देउछि। एकाले ब्रह्मचारिणी अनुकंपा तपस्विनी आसी जनक नंदिनी पासे गंभीरे बोइले उठ बैदेही उषा सुकुमार देही आसीछि दर्शन देई तोष विधिरे तमसा रहिछि अनाई कोलो करी थरे सुख लभिबा पाई। कौन होछि पिले ना जेहेतु भोर समय सीता देवी शଯ୍या त्याग करिवे कवि वर्णना करुछंती एकाले ब्रह्मचारिणी अनुकंपा तपस्विनी। अनुकंपा किए वाल्मीकि मुनिंक आश्रमर जड़े तपस्विनी। आश्रम रे अनेक मुनि कन्या थांती पिले अनुकंपा हेउछंती वाल्मीकि आश्रमर जड़े तपस्विनी। कविंक वर्णना अनुसार एही समय रे अनुकंपा तपस्विनी जनक नंदिनी। जनक नंदिनी किए सीता जनकंक कन्या सीतांक निकटरे उपस्थित हेई कौन कहउछंती ना बोइले उठ बैदेही। विदेहर राजकन्या तेणु सीतांकर अन्य नाम भी बैदेही। बोइले उठ बैदेही उषा सुकुमार देही।
ପିଲେ ସକାଳ ଖରାଟା କ'ଣ କାଟେ କିରେ? ନରମ ଖରା, ସେଇଥିପାଇଁ କୁହାଯାଏ ସକାଳୁ ସମସ୍ତେ ପ୍ରାତଃଭ୍ରମଣ କରିବା ଦରକାର, ଦେହକୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଭଲ। ଉଷା ସୁକୁମାର କୋମଳ, ଏଠି କବି ଉଷାଙ୍କୁ କୋମଳ ଦେହି ସୁକୁମାର ଦେହି ବୋଲି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଆସିଛି ଦର୍ଶନ ଦେଇ ତୋଷ ବିଧିରେ, ହେ ବୈଦେହୀ ଉଠ, ତୁମକୁ ଦର୍ଶନ ଦେଇ ସନ୍ତୁଷ୍ଟି ଲାଭ କରିବା ପାଇଁ ସୁକୁମାର ଦେହି ଉଷା ଆସି ଉପସ୍ଥିତା ହୋଇଛନ୍ତି। ତମସା ରହିଛି ଅନାଇ କୋଳ କରି ଥରେ ସୁଖ ଲଭିବା ପାଇଁ। ତମସା ନଦୀ ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମ ନିକଟରେ ତମସା ନାମକ ନଦୀଟିଏ ପ୍ରବାହିତ। କବି କହୁଛନ୍ତି ପ୍ରାତଃକର୍ମ ସାରିବା ପାଇଁ ଆଶ୍ରମବାସୀମାନେ ନିଶ୍ଚିତ ନଦୀ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଥିବେ। ତେଣୁ ଏଠି ଅନୁକମ୍ପା ସୀତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ହେ ସୀତା ଦେବୀ, ହେ ବୈଦେହୀ, ହେ ଜନକ ନନ୍ଦିନୀ, ଉଠ, ତୁମକୁ କୋଳ କରି ସୁଖ ଲାଭ କରିବା ପାଇଁ, ସନ୍ତୁଷ୍ଟି ଲାଭ କରିବା ପାଇଁ ତମସା ନଦୀ ଅନାଇ ବସିଛି। ପଦ୍ମିନୀ ହୃଦ ଶିଶିର ବିନ୍ଦୁରେ ଖର ରଶ୍ମିର, ପ୍ରତିବିମ୍ବ ପରିବୀର ରାମ ମୂରତି, ଶୋକଜର୍ଚ୍ଛରିତ ଚିତ୍ତ ଫଳକେ କରେ ଚିତ୍ରିତ, ହେଲେ ଆସନୁ ଉତ୍ଥିତ ଜାନକୀ ସତୀ, ନମି ଅନୁକମ୍ପା ପୟରେ, ବନ୍ଦିଲେ ଉଷାର ପଦ ସବିନୟରେ। କବି କ'ଣ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ପିଲେ? ନା ପଦ୍ମିନୀ ହୃଦ ଶିଶିର ବିନ୍ଦୁରେ ଖର ରଶ୍ମିର, ପଦ୍ମ ପାଖୁଡ଼ାରେ ଯେତେବେଳେ ଯେଉଁ କାକର ଟୋପା ଲାଗିଥାଏ ସେଥିରେ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ପଡ଼ିଲେ ପ୍ରତିଫଳିତ ହୁଏ। କବି ତାହାକୁ ତୁଳନା କରୁଛନ୍ତି ପଦ୍ମିନୀ ସ୍ୱରୂପା କୋମଳା ଶୁଭ୍ରା ସତୀ ଶିରୋମଣି ସୀତା ଦେବୀଙ୍କର ଫଳକରେ, ହୃଦୟ ଫଳକରେ କ'ଣ ପ୍ରତିଫଳିତ ହେଉଛି? ନା ବୀର ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ପ୍ରତିଫଳିତ ହେଉଛି। ପିଲେ ନିର୍ବାସିତା ଜୀବନରେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ସ୍ମୃତିକୁ ସ୍ମରଣ କରିବା ସ୍ୱାଭାବିକ। ତେଣୁ କବି ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ସୀତା ଦେବୀ ପଦ୍ମ ହୃଦୟର ଶିଶୁର ବିନ୍ଦୁରେ ସୂର୍ଯ୍ୟ ରଶ୍ମି ପ୍ରତିଫଳିତ ହେବା ପରି ସୀତାଙ୍କର ଶୋକ ଜର୍ଚ୍ଛରିତ ଚିତ୍ତରେ ବୀର ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ପ୍ରତିଫଳିତ ହେଉଛି ଏବଂ ସୀତା ଦେବୀ ଶଯ୍ୟା ତ୍ୟାଗ କରୁଛନ୍ତି। ପୁଣି କବି କ'ଣ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି? ନା ନମି ଅନୁକମ୍ପା ପୟରେ, ବନ୍ଦିଲେ ଉଷାର ପଦ ସବିନୟରେ। ଶଯ୍ୟା ତ୍ୟାଗ କଲା ପରେ ପିଲେ ଆମ ସଂସ୍କାର, ଆମ ସଂସ୍କୃତି ଆମକୁ ଶିଖେଇଛି ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମ୍ମାନ ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ତେଣୁ ସୀତା କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ନା ଅନୁକମ୍ପାଙ୍କ ଚରଣ ଯୁଗଳରେ ନିଜର ପ୍ରଣତି ଜଣାଇ ଉଷାଙ୍କର ବନ୍ଦନା କରୁଛନ୍ତି। ବୋଇଲେ ତାକୁ ପ୍ରଶଂସି ତୁମି ତିମିର ବିଧ୍ୱଂସୀ, ରବି ଆଗମନ ସଂସି ହୁଅ ସଂସାରେ, ତୁମ୍ଭ କୋମଳ ଚରଣ କରେ ଜ୍ୟୋତି ଆହରଣ, ତହିଁ ଯାଉଛି ଶରଣ ଦୃଢ଼ ଆଶାରେ, ଶୁଭ୍ର ସୌରଭ ରସିକେ, ଶୁଭ ସମ୍ପାଦିନୀ ହୁଅ ରଘୁବଂଶିକେ। କବି ପୁଣି କ'ଣ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ପିଲେ? ଦେଖ ନିର୍ବାସିତା ଜୀବନଯାପନ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ମନ ମସ୍ତିଷ୍କରୁ ରଘୁକୁଳର ଶୁଭକାମନା କେବେ ବି ଦୂରେଇ ଯାଇ ନାହିଁ। ତେଣୁ ସୀତା ଦେବୀ ବୋଇଲେ ତାକୁ ପ୍ରଶଂସି, କାହାକୁ ପ୍ରଶଂସା କରି? ନା ଉଷାଙ୍କର ପ୍ରଶଂସା କରି, ହେ ଉଷା ଦେବୀ ରବି ଆଗମନ ସଂସି ହୁଅ ସଂସାରେ, ତୁମ ଆଗମନରେ ପୃଥିବୀର ଅନ୍ଧକାର ଦୂର ହୋଇ ସାରା ପୃଥିବୀ ଆଲୋକମୟ ପ୍ରଭାବରେ ପ୍ରଭାବିତ ହୁଏ, ପୃଥିବୀରେ ଜୀବନ ସଞ୍ଚାର ହୁଏ। ତୁମେ ହେଉଛ ଅନ୍ଧକାରର ବିନାଶକାରୀ, ତୁମେ ତିମିର ବିଧ୍ୱଂସୀ, ରବି ଆଗମନ ସଂସି ହୁଅ ସଂସାରେ, ତୁମ ଯୋଗୁଁ ଏ ପୃଥିବୀରେ ଆଲୋକ ଉଜ୍ଜ୍ୱଳତା ଭରି ଯାଉଛି। ତୁମ୍ଭ କୋମଳ ଚରଣ କରେ ଜ୍ୟୋତି ଆହରଣ, ତହିଁ ଯାଉଛି ଶରଣ ଦୃଢ଼ ଆଶାରେ। ମୁଁ ତୁମ୍ଭ କୋମଳ ଚରଣର ଆଶ୍ରିତା ହେଉଛି, ଶୁଭ୍ର ସୌରଭ ରସିକେ, ଶୁଭ ସମ୍ପାଦିନୀ ହୁଅ ରଘୁବଂଶିକେ। ହେ ଉଷା ଦେବୀ ତୁମେ ଏ ମହାନ ରଘୁବଂଶର ମଙ୍ଗଳ କାମନା କର, ଯେମିତି ତୁମର ଆଲୋକରେ ଜୀବନର ସଞ୍ଚାର ହୁଏ, ଠିକ୍ ସେହିଭଳି
ରଘୁବଂଶର ସୌରଭ ସୁଖ୍ୟାତି ବ୍ୟାପି ଯାଉ ରଘୁବଂଶର ମଙ୍ଗଳ ହେଉ। ପିଲେ ତୁମକୁ ଶବ୍ଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକ ଡାକୁଛି ଲେଖିନିଅ। ଅନନ୍ତ ବାସୁକି ଅନନ୍ତ ନାଗ, ବୈଦେହୀ ସୀତା, ତୋଷ ସନ୍ତୁଷ୍ଟ ସନ୍ତୁଷ୍ଟି ମିଳିବା, ପଦ୍ମିନୀ ପଦ୍ମ, ଉତ୍ଥିତ ଉଠିବା ଉଠି ପଡ଼ିବା। ତିମିର ମାନେ ହେଲା ପିଲେ ଅନ୍ଧକାର, ବିଧ୍ୱଂସ କରିବା ଶେଷ କରିବା ଅନ୍ତ କରିବା। ତମସା ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମ ନିକଟରେ ପ୍ରବାହିତ ନଦୀର ନାମ ହେଉଛି ତମସା ନଦୀ। ସଂସି କାରଣ ତୁମ କାରଣରୁ ରବିଙ୍କର ଆଗମନ ହେଉଛି। ରବି ମାନେ କ'ଣ ନା ସୂର୍ଯ୍ୟ ହେଲା। ଶୁଭ୍ର ସୌରଭ, ଶୁଭ୍ର ମାନେ ହେଲା ଧଳା, ସୌରଭ ସୁଗନ୍ଧ, ସୁଖ୍ୟାତି ହେଲା ରଘୁବଂଶ। ରଘୁବଂଶର ରଘୁଙ୍କର ଉତ୍ତର ଦାୟଦ ପରବର୍ତ୍ତୀ ଦାୟଦ ହେଉଛନ୍ତି ରାମଚନ୍ଦ୍ର। ତେଣୁ ରଘୁବଂଶ କଥା କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ପିଲେ ତୁମେ ପଦଗୁଡ଼ିକୁ ଭଲ ଭାବେ ବୁଝିଥିବ, ଶବ୍ଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକ ଖାତାରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଲେଖିଥିବ। ପଦଗୁଡ଼ିକୁ ବାରମ୍ବାର ପାଠ କରିବା ସହ ଶବ୍ଦାର୍ଥକୁ ତା ସହ ମିଳାଇ ପଦକୁ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ଆମେ ମଙ୍ଗଳେ ଅଇଲା ଉଷା ପଦ୍ୟଟିକୁ ପାଠ କରୁଥିଲେ। ଆଜି ଆମେ ତାର ଶେଷ ଅଂଶଟିକୁ ପାଠ କରିବା। ସଭାପକବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେରଙ୍କର ତପସ୍ୱିନୀ କାବ୍ୟର ଚତୁର୍ଥ ସର୍ଗରୁ ଆନିତ ଏହି ମଙ୍ଗଳେ ଅଇଲା ଉଷା କବିତାଟିରେ କବି ପ୍ରକୃତିକୁ ଏକ ଅନନ୍ୟ ମାନବୀୟ ରୂପ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ଆମେ ପଢ଼ିଛେ ଯେ ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମରେ ନିର୍ବାସିତା ଜୀବନ ଯାପନ କରୁଥିବା ସୀତାଙ୍କୁ ଉଷା ଦେବୀ କିଭଳି ଅଭ୍ୟର୍ଥନା ଜଣାଇଛନ୍ତି ଏବଂ ସୀତା ଦେବୀ ଉଷାଙ୍କ ନିକଟରେ ନିଜର ପ୍ରଣତି ଜଣାଇ ତାଙ୍କ ନିକଟରେ ରଘୁବଂଶର ମଙ୍ଗଳ କାମନା କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କର ଆଶ୍ରିତା ହୋଇଛନ୍ତି। ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମ ନିବାସୀ ଅନୁକମ୍ପା ତପସ୍ୱିନୀ ସୀତାଙ୍କୁ ତମସା ନଦୀ ନିକଟକୁ ଅବଗାହନ ନିମନ୍ତେ ପ୍ରାତକର୍ମ ସାରିବା ନିମନ୍ତେ ଯିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି। ଏବେ ଆମେ ପଦ୍ୟଟିର ଶେଷ ଅଂଶଟିକୁ ପାଠ କରିବା। ଉତ୍ସୁକ ହୃଦୟ ରାତ୍ରି ଶେଷରେ ଆଶ୍ରମ ଧାତ୍ରୀ, ତମସା ନିର୍ମଳ ଗାତ୍ରୀ ପବିତ୍ର ଧାରା, ପ୍ରାଙ୍ଗଣେ କୁସୁମ ବିଞ୍ଚି ସୁବାସିତ ନିର ସିଞ୍ଚି, ମଙ୍ଗଳ ପ୍ରଦୀପ ରଚି ପ୍ରଭାତୀ ତାରା, ମୁହୁର୍ମୁହୁର୍ମିନ ନୟନେ ଚାହୁଁଥିଲା ସୀତା ସତୀ ଶୁଭାଗମନେ। କ'ଣ ହେଇଛି ପିଲେ ନା ଉତ୍ସୁକ ହୃଦୟ ରାତ୍ରି ଶେଷରେ, ରାତ୍ରିର ଅନ୍ତିମ ପ୍ରହରରେ ଶେଷ ପ୍ରହରରେ କ'ଣ ହେଇଛି ନା ଆଶ୍ରମ ଧାତ୍ରୀ, ଧାତ୍ରୀ ମାନେ କ'ଣ ପିଲେ ନା ପାଳନ କର୍ତ୍ରୀ, ଯେ ପାଳନ କରିଥାଏ। କବି କହୁଛନ୍ତି ରାତ୍ରିର ଶେଷ ପ୍ରହରରେ ଆଶ୍ରମର ପାଳନକାରୀ ମାତୃସ୍ୱରୂପା ତମସା ନଦୀ ସୀତାଙ୍କର ଆଗମନର ପଥକୁ ଅନାଇ ବସିଛି। କେମିତି ଅନାଇ ବସିଛି ନା ପ୍ରାଙ୍ଗଣେ କୁସୁମ ବିଞ୍ଚି ସୁବାସିତ ନିର ସିଞ୍ଚି, ତମସା ନଦୀର ପବିତ୍ର ନିର୍ମଳ ଧାରା ସୀତାଙ୍କର ଆଗମନକୁ ଅନାଇ ବସିଛି। ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ନାନା ପୁଷ୍ପ କୁସୁମକୁ ବିଞ୍ଚି ସୁବାସିତ ଜଳକୁ ସେଚନ କରି ସତେ ଯେପରି ତାର ମୁହୁର୍ମୁହୁର୍ ମିନନୂପକ ନୟନରେ ମଙ୍ଗଳ ପ୍ରଦୀପ ରଚି, ସକାଳୁ ସକାଳୁ କୁଆଁ ତାରା ଉଇଁଥାଏ ପିଲେ। କବି ତୁଳନା କରୁଛନ୍ତି ସେଇ ମଙ୍ଗଳ ପ୍ରଦୀପକୁ ସତେ ଯେପରି ଜଳାଇ ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ନାନା ପ୍ରକାରର ସୁବାସିତ ଫୁଲକୁ ବିଞ୍ଚି ତମସା ନଦୀ ସୀତାଙ୍କର ଆଗମନ ପଥକୁ ଅନାଇ ବସିଛି। ଉଟଜୁ ତାପସ କନ୍ୟା ଗଣଙ୍କ ଆଦର ବନ୍ୟା, ପ୍ଲାବନେ ଜଗତ ଧନ୍ୟା ସତୀ ରତନ, ବାହାରି ଅବଗାହନେ ଅନୁକମ୍ପାଙ୍କ ଗହଣେ, ତମସା ଧାର ବହନେ କଲେ ଗମନ, ସତୀଙ୍କି ତମସା ଅଙ୍କରେ ଘେନି ସ୍ନେହେ ଆଲଙ୍ଗିଲା ତରଙ୍ଗ କରେ। ଉଟଜୁ ତାପସ କନ୍ୟା, ଉଟଜ ମାନେ କ'ଣ ନା କୁଟୀର, ଆଶ୍ରମ କୁଟୀରରୁ ମୁନିକନ୍ୟା ମାନଙ୍କ ଗହଣରେ ସୀତା ଦେବୀ ତମସା ନଦୀର ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କଲେ। ଅବଗାହନ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ, ସ୍ନାନ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କଲେ।
पुणी कौन कहते ना तापस कन्या गहन आनंद खुशी रे तुम जिते नईकूल को गाधेबा जाऊच सांग माने बहुत थट्टा मजा हस खुशी जाऊच ना तेणु सेमती मुनिकन्या माने मध्य सीतांक मन को आनंद देवाई से माने तमसा नदीर निकट को कूल को यात्रा कले। आदरे जगत धन्या सती रतन सती शिरोमणि सीतांकर आगमन रे तमसा नदी जो प्रफुल्लित होईछि कवि कहउछंती सतींकी तमसा अंकरे अंक माने कौन ना कोल घेनी स्नेहे आलंगिला तरंग करे। जेहेतु नदी को आम संस्कृति रे पिले माँ बोली कहा जाए नदी होची मातृ स्वरूपा एठी आश्रम धात्री बोली कवि वर्णना करिसंती। तेणु सते जेपरी मातृस्थानिया मातृ स्वरूपा तमसा नदी सीतांकु तार तरंग रूपक करे आलिंगन करिला कोळेई नेला जे माँ तुम्हें आज मो कोल को आसीछ से खुशी रे आलिंगन कला। कवि तमसा नदीर आनंद को उत्सुकता को केमती वर्णना करुछंती ना अमृत मधुर स्वरे भासिला परितोषरे मागो मो मानसरे नथिला आशा करिब अंके बिहार राजलक्ष्मी हृदहार सीता करी परिहार भोग पिपासा भाग्यवती मते संसारे बोलिबे तो जोगु एका पर संसारे। तमसा नदी पिले निजको धन्य मने करुछि जे हे सीता देवी जनकंकर नंदिनी राजकूल रे जन्मिता पुणी महान रघुवंशर कुलबधू से जे समस्त प्रकारर भोग पिपासा को ऐश्वर्य को परित्याग करी तमसा रे अवगाहन करिवे तमसा यह कल्पना करि नथिला। तेणु अत्यंत परितोषरे संतुष्टि रे तमसा कौन कहूछि ना अमृत मधुर स्वरे कहूछि जे हे माँ तुमे ए समस्त भोग ऐश्वर्य को परित्याग करी मो कोଳରେ स्नान करिब एहा मु कल्पना करि नथिली। तेणु तुमर ए महान कर्म जोगु मोते आज सारा संसार रे भाग्यवती बोली कहिबे मु निजको धन्य मने करुछि। मार ए जो भावना निज संतान को कोଳରେ पाइबिले तमसा नदी निकटरे कवि मानविक आरोप करिसंती मानवीय चरित्रर आरोप करिसंती। अनेक दिन परे निज संतान को कोଳରେ पाइले माँ जेमती आनंदिता हुए ठीक सेमिति तमसा नदी ता कोଳରେ सीतांकु पाई निजको धन्य मने करिछि। से कहिछि तमे जो महान रघुवंशर कुलबधू मर्यादा पुरुष रामचंद्रंकर पत्नी तुमको कौनसी भोग ऐश्वर्य कम नथिला तमे से सब को पदाघात करी मो कोଳରେ जो स्नान करिछ सेथिपाई मो धन्य। मु आशा करुछि पिले पद्यटी को तुमे संपूर्ण भावे भल भावे बुझिथिब। मु एई पद गुड़िकर शब्दार्थ गुड़ी को डाकुछि लेखिनिय। रवि रवि माने हेला सूर्य तिमिर अंधकार उत्सुक उत्सुकता घर किए आसीबो जो गोटे मनरे भावना थाए ना आज किए आसीबे कि उत्सुकता हैला। धात्री जे पालन करि थाए धात्री धाई हैला। तमसा कहितली तुमको तमसा होची नदीर नाम। प्रभाती तारा सकाळु सकाळु हमर गोटे कुआ तारा हुए ताकू संजय तारा भी कहा जाए प्रभाती तारा। मुहुर मुहुर मीन नयन मुहुर मुहुर बारंबार गोटे मिटमिट करके चाहिबा को कहा जाए मुहुर मुहुर मीन नयन मीन रूपक नयन रे। उटजु उटजु माने हेला कुटीर कुड़िया आश्रम कुटीर। तापस कन्या मुनि कन्या। अवगाहन अवगाहन माने हेला स्नान करिबा। अंक अंक माने हेला कोल। भोग पिपासा आम समस्तंकर जो इंद्रिय अच्छी आमको सब किसी भोग करिवार गोटे लालसा अच्छी भल खाइबी भल पिंधिबी ए जो लालसा भोग पिपासा हैला। आ प्रशंसा करिबा एबे ए पद्य रे पिले एमिति केते गुड़िए शब्द अच्छी तुम्हें प्रतिशब्द जानिबा नित्यांत आवश्यक। मु सेई शब्दर प्रतिशब्द गुड़िक दुई दुईटी प्रतिशब्द मध्य कहूची खातारे लेखित।
कुसुम कुसुम पुष्प सुमन रात्रि रजनी राति गगन आकाश अंबर नीर जल बारी पद्म नलिनी पंकज पिले प्रतिशब्द कहीं दरकार हुए ना साहित्य रे भाषा को तुम्हें जेते मधुर करी नूतन शब्दर प्रयोग करी लिखिब तुमर उत्तरटी सेतिकी आकर्षित लागिब। मु आशा करुचे पद्यटी तुम्हें समस्ते भल भाबे बुझिलिब। एबे मु क्षुद्र उत्तरमूलक प्रश्न गुड़िक डाकुछि निश्चित भावे खातारे लिखिनियो। दर्शन दियो सती राति पाहिला एकथा किए काहाकू कहिछन्ति। द्वितीय प्रश्न उषा देवी उपहार स्वरूप कौन आनिथिले। तृतीय प्रश्नटी लिखिनियो कलकंठ कंठरे किए डाकुथिले। चतुर्थ प्रश्न उषा देवी केउ रंगर वस्त्र परिधान करिछन्ति। पंचम प्रश्न अनुकंपा किए। षष्ठ सीतांको अभिनंदन जणाइबा पई उषा देवी की व्यवस्था मान ग्रहण करिछन्ति। सप्तम प्रश्नटी लिखिनियो पिले सरस्वती बीणा झंकार सह काहाकू तुलना करा जायछि। अष्टम प्रश्न तमसा नदी सीतांकु किभଳି स्वागत जणाइछन्ति। नवम उषांक निर्देश रे किए बीणा वादन करुथिले। दशम सीतांक हृदय रे काहार छवि प्रतिफलित हेउथिला। तुमे माने निश्चित प्रश्न गुड़िक लिखिथिब पद्यटी को बारंबार पाठ करिब शब्दार्थ एवं प्रतिशब्द सह तुलना करी पद्यटी को बुझिबा को चेष्टा करिब। प्रश्न गुड़िकर उत्तर निश्चित भावे खातारे लिखिब। तुम मनरे जदि ए पद्य को नहीं कौनसी संदेह थाए ताहले व्हाट्सएप माध्यम रे मते पचारिब मु निश्चित तुमर संदेह मोचन करिबि। आजिर अध्याय को एठी रखिबा। मंगले अइला उषा पद्यटीर मर्ममाणी कविंकर मानविक आवेदन तुमको निश्चित भल लागिथिबो बोली आशा करुछि। रहुछि नमस्कार।